राम राम सा, जय श्री कृष्णा। आज मैं आपने चौमासे री जाणकारी देऊं के देखो चौमासो कदे हूँ लागी, कदे हूँ चौमासो उतरी, और चौमासा में व्रत करो जणो कई जीमणो, कई नी जीमणो, और किकर है जको चौमासो करे, और कदे हूँ चौमासो खत्म होई, कई काम करनो, कई नी करनो, वा हेंग जाणकारी मूं इण वीडियो में चौमासा री देऊंला सा। तो आप वीडियो पूरो देखजो और हमें मैं ओ वीडियो हरू करूं। तो चौमासो सा देखो, अपरे हिंदी में इने केवे चातुर्मास और मारवाड़ में ओपे केवो चौमासो। तो ओ चौमासो अपरे 4 महीना रही। 4 महीना देखो, अपरे ओ आषाढ़ एकादशी हूँ लागी। तो होवण, भादवो, आसोज, काती, 4 महीना ओ चौमासो रही। तो सा देखो, ओ चौमासो हमें अपर कदे हूँ लागी के हमें आषाढ़ रे महीने हुनम पछे देवसेणी इग्यारस आवे। देवसेणी इग्यारस हूँ चौमासो हरू होई और दिवाली पछे देव उठणी इग्यारस आई, उणु चौमासो खत्म होई। तो देखो सा, घणा जणा केवे के चौमासो कई हेवे, के चौमासो यूं हेवे के देखो विष्णु भगवान 4 महीना तो ये उठे क्षीर सागर में रही निंद्रा में, उने केवो अपे चौमासो। तो देखो सा, इण चौमासे में कोई नवो काम नी हेवे। नवो काम देखो, कोई मकान री नींव देवणी हेवे, कोई मकान रा मोरत करना हेवे, कोई भाई अपरे नवी गाड़ी खरीदणी हेवे, और हगायों है रे, ब्याव है रे, ए इण चौमासा में 4 महीना नी हेवे। ओ शुभ काम, मंगलिक काम अपर चौमासो नी हेवे। तो सा आपरे कोई काम रियोड़ा हेवे, तो इण चौमासा हूँ पहली पहली ओ काम अपने निवेड़ देणो। तो देखो, इण चौमासा में अपर 4 महीना तो ई साधु है, संत है, महाराज है, वे ही चौमासो बैठिया करे। चौमासा बैठिया करे और चौमासा रा व्रत ही करिया करे। तो अपरे घरों रे में ही देखो लुगायों है, मिनख है, ए ही चौमासो राख्या करे। तो सा हमें चौमासा रो व्रत आप किकर राखो, वो मैं आपने बताऊं। भाई चौमासो आप राखो तो दिन में एक टाइम भोजन करनो। तो एक भोजन करो तो वो ही शुद्ध भोजन करनो। देखो मोय कोंदो है, लसण है, ओ अपने नी जीमणो। अन वो ही दिन बदिये पहली, दिन बदिये पछे चौमासे रो कदई भोजन नी करनो। तो सा देखो अपे 4 महीना तो ई चौमासो करो, जणो 4 महीना में अपरे हर महीने अपे एक चीज छोड़नी। तो पहलो महीनो होवण नो है, होवण हूँ हरू करो, तो होवण में अपने हरी सब्जी छोड़नी। हरी सब्जी क्यों छोड़ो? हरी सब्जी छोड़ो यो के भाई हरी सब्जियों रे माय देखो जीव जंतु घणा हेवे, तो वे जीव जंतु मरे, अपने पाप लागे, जिण हारू अपे हरी सब्जी छोड़ो। और भादवे रे महीने दही छोड़ दो, आसोज रे महीने दूध छोड़ दो, और काती रे महीने दाल। तो हर महीने अपे चौमासो करो जेड़े छोड़नो हो, के यो नी भाई के अपन पूरी छोड़नी। जेड़े तक चौमासो करो, जेड़े 4 महीना तो एक एक महीने में एक एक चीज छोड़नी। और आप व्रत करो, जणा चौमासा रे देखो एक टाइम भोजन करनो। और घणा जणा देखो भाई दवाई गोली माथे बेवे, और एक टाइम 4 महीना तो अपो भोजन बिनो नी रहीजे, तो एक तरीको बणे है कि भाई 4 महीना अपो एक टाइम भोजन माथे नी रहीजे, तो यो करनो कि दिन बदिये पहली पहली अपन भोजन कर लेनो। दिन बदिये पहली भोजन करो तो वही अपर चौमासो हो जाई। ए आपने मैं दो ही तरीका बता दिया। तो सा अपे देखो 4 महीना चौमासो करो तो उन्हें उद्यापनी करनो। के देखो 4 महीना चौमासो करो, भूखा रहो तो हाथ हूँ हेवे जेड़ो धर्म पुण्य करनो अने उद्यापनी करनो। पाछो एंड रो दिन आवे जणो अपर उद्यापन किकर करनो वो बताऊं। भाई के हमें अपर चौमासो पूरो हेगो अन पाछो एंड रो दिन आगो। जणो कई करनो, बामणी जी ने घरे बुला देना। बामणी जी ने घरे बुला और बामणी जी ने जिमा देणा और सप्पल हमेत बे दे देणो और माथे हज आवे जको हिणगार घाल देणा ने दीक्षणा दे देणा। के 4 महीना करो तो इतो तो आपां ने करणो ही पड़े, ने ओ इते हूँ उद्यापन ही जावे। और 4 महीना आपे चौमासो करो जेड़े देखो कि नी थारी मारी करनी नी, नो हुणनी, क्योंकि वो पछे आपां रो चौमासो फळे कोनी। ने 4 महीना चौमासो करो जेड़े देखो आपां रे कोंदो लसणी नी जीमणा। तो सा हेंग मैं आपने इण वीडियो में चौमासा री जाणकारी दे दी। और चौमासो लाग जण मारे चैनल माथे बात ही आवेला, तो आप चौमासा री बात ही हुण लेजो। तो सा हमें मारो वीडियो पूरो हुयो, और पहली बार मारो वीडियो देखता हो तो मारे चैनल में जुड़जो, घंटी वालो बटन दबाईजो, और धन्यवाद।